हेलो नमस्कार। हम दिलीप कुमार यादव। आप सब देख रहे बानी हमारे यूट्यूब चैनल दिलीप कुमार यादव। ठीक बा। वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करी और सपोर्ट करी। आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के बारे में। आज पावर स्टार पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री में फेमस बारन। भोजपुरी इंडस्ट्री ना पूरा वर्ल्ड में फेमस बारन। ठीक बा। आज हम उनका नेक दिल के बारे में आज हम बतवाए वाला बानी। हरी हरी ओढ़नी। ठीक बा। हरी हरी ओढ़नी के सुपर हिट भइला के खुशी में पवन सिंह ने दिया है गिफ्ट। हरी हरी ओढ़नी सुपर हिट गाने का हिट होने पे पवन जी की तरफ से एक छोटा सा तोहफा भाई को पाना ये म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह को। वाह मेरा भाई, ऐसे ही नाम कमाओ, खूब आगे बढ़ो, मस्त रहो एकदम। आज हम सल्यूट करतनी पवन सिंह के नेक दिल के कि जे आज बहुत ही महंगा गिफ्ट दिले बारन। ई देख के खुशी लागल बा कि जे पवन सिंह भी गिफ्ट देता रहन, अपना अपना मेंबर के सपोर्ट करता रहन। तो सोना के गिफ्ट दिले बारन पवन सिंह। प्रियांशु सिंह म्यूजिक डायरेक्टर सोना के गिफ्ट उनका मिलल बाटे पवन सिंह के तरफ से। चैन सिकड़ी जौन की हमनी भोजपुरी में सिकड़ी कहनी से जो घर में पहनेंगे जौन वो गिफ्ट मिलल बता। जो सल्यूट बा हमारे पवन सिंह के। और हरी हरी ओढ़नी खूब बढ़ाई जा।